मन ला राम राम। आवा, आज हम बात शुरू करी, तेकर पहिली मोर संग म गायत्री मंत्र बोल लेथन। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्। ओम संगवारी मन ला राम राम। अगर हमार ये शरीर के भीतर म जेन सूक्ष्म जीवात्मा हे, ओकर ऊपर हमका भरोसा होतिस, तो हम नाना प्रकार से भगवान लंग शिकायत नहीं करते। अउ यदि हमका ये बात म भरोसा होतिस कि हमार जेन आत्मा हे, वो चैतन्य स्वरूप हे, वो अजर हे, वो अमर हे, वो नाशवान नहीं हे, अनश्वर हे, मतलब कभो नाशेच नहीं हो सके। ये बात म जरा भी भरोसा होतिस, त दुनिया म जतका प्रकार के कुकर्म होवत हे, दुष्कर्म होवत हे, नाना प्रकार के लोभी अउ लंपटेगिरी होथे, नाना प्रकार के दादागिरी अउ ठेंगहीगिरी होथे, नाना प्रकार के कुटिचरईपन होथे, नाना प्रकार के लोभ म पड़े हुए आदमी क्षोभ म हे, मनोविकृति हो गए हे, अउ ना जाने का का करत हे। बाहर से दिखने वाला बड़ सुघर, एकदम धार्मिक दिखने वाला आदमी के भीतर भी म कइसे कइसे घुरुवा हवय गा संगी, आप देखिहा ना तो घिन से भर जाहा। अउ आदमी के भीतरी भाग म, अंदर म अइसे प्रिंटिंग प्रेस हे, जहाँ का का छपत रथे, अरे भारी खदर बदर छपथे गा। अउ अंदर के जेन प्रिंटिंग प्रेस हे ना, ओमा लटर सटर, अटर मटर, गटर फटर, सब के सब छपत रथे। अउ कोई देखे मत कहिके ना, बाहर से बढ़िया लेबल लगा लेथे एकदम। का के लेबल गा? सज्जनता के, अउ सदगुणी के, अउ मैं प्रकांड पंडित हूँ, मैं वैदज्ञ जानत हूँ, मैं पढ़े लिखे हूँ, मोर एजुकेटेड हूँ, मोर बड़ा शानदार रुतबा हे, मैं स्टेटस के धनी हूँ, मैं जीवन में सब अच्छा करत हूँ, मोर जीवन के हर कर्म अच्छा हे। अउ ज्यादा होथे तो तुलसी महाराज के उदाहरण दे देथे गा, समरथ को नहीं दोष गोसाई कहिके। तो वो अपन आप का बाहुबली, धन बली, ज्ञान बली, कानून बली, अरे सब प्रकार के समझत रथन आदमी का। तो ओला एकर मतलब एक चीज हे कि हमका भारी डर लगथे मौत से। काहे? अरे हम तो मानबे नहीं करथन कि हमर जीव जेन हे, अजर हे, अमर हे, अविनाशी हे, आनंद स्वरूप हे, चैतन्य स्वरूप हे, प्रेम स्वरूप हे। अरे त तो नाना प्रकार के होत रथे गा, ये मोर जगह ये, मोर जमीन ये, मोर पार ये, मोर बारी ये, ये कपड़ा ह मोर ए, ये फलाना ह मोर ए, ये फलाना ह मोर ए, त एला अइसे कइसे कर ले, वोला अइसे कर दिस। वो आदमी देख तो कइसे घिन घिन चाल हे, ओकर देख ले, गुण ला देख ले। अउ हम भगवान का तो निमगा अपन वो मनोकामना वाला नवा मशीन बना ले हन गा। हाँ, हम सोचथन कि हम मंदिर में जाके ऐसे हाथ को जोड़ लेबो, चार आदमी देखे भाई, त अइसना हाथ जोड़बो। अकेला में जोड़ब त कोन देखही? त थोकन भीड़ म लाव लश्कर के साथ थोकन पहिन ओढ़ के अउ थोकन ऐसे चढ़ावा धर के, ताकि चार आदमी देखे, ऐसे कहि के हम भगवान लंग विनती करबो, वो भगवान जेन हवय हमार मनोकामना पूरा कर दे। अरे ददा रे, तोर भगवान अतका बेवकूफ हे गा कि तोका ये नहीं समझही कि तोर भीतरी म का भरे हे, ये तोर करम म का हे, त करम कइसे करथस, तोर नियत कइसे हावय, तोर मन कइसे हावय, तोर चाल चरित्र कइसे हावय, तोर एकर नइ जानही गा, त वो सिर्फ ये एक मनोकामना पूरा करे के मशीन समझ लेथन गा। तब का समझ लेथन कि धर्म का, करम ला, पूजा ला, पाठ ला, घंटी हिलाना, अगरबत्ती जलाना, नरियर चढ़ाना, भोग चढ़ाना, यज्ञ करवाना, पैसा देना, ये करना, ये सब हमार आत्म परिष्कार बर रहिस हे, अपन आत्म शुद्धि बर रहिस हे, हमार आत्म उत्थान बर एक हमर ऋषि मुनियन बना रहिस हे गा। मंदिर बनाइस जन जागरण के केंद्र, भगवान बनाइस हमार आस्था के स्वरूप बर, ते का हमार मन में बैठ बात रहे। वेद बनाइस ताकि हमार ज्ञान आ जाए, हमार सद्बुद्धि आ जाए, अउ हम अपन आप ला जान जाई। तब गायत्री मंत्र के प्रार्थना ला काहे ऋषि मुनि ने बनाइस? एकरे खातिर बनाइस कि भगवान के जेन मूर्ति हवय, ये जेन मंदिर में बैठे हे वाले हमर भगवान हे, वो हमार मनोकामना के मशीन नो हे। ओहर हमार चैतन्य आत्मा ला प्रगतिशील बनाए बर, अउ ऊपर उठे बर, उच्च स्थान में जाए बर, मन में कुछ बात आ गए हे, कसाय कलमस आ गए हे, तो ओला धो, अउ हमार भीतर में सद्भावना आ जाए, सद्गुण आ जाए, हम अंदर में भगवान ला बैठार सकी, अउ हमार भगवान अंदर में आके बैठे, अपन अंदर ला मंदिर बना लेही। हाँ, अउ अब तोर घर ह गा, भारी कचरा हवय, एकदम बहराए नहीं है कई साल ले। अब कहूँ आगे कोई मेहमान ह, तो कइती बैठी रही संगवारी, वो तो उठ के रेंग देगा, "अरे दादा, भारी गिदरा हे गा, हे गा अंगना," कहिके। अब वइसने तोर हृदय, तोर सोच, तोर विचार, तोर जीवन के करम के जेन खजाना हे, ओमा को गंदगी भरे परे हे। त कतको बला ना भगवान ला, सोना चांदी के रस्ता बिछा दे, फूल के रस्ता बिछा दे, सेंट महमहवा दे, अउ वो हजारों लाखों आदमी लंग ताली बजवा दे, वो ढोंग ढिढोरा बजा दे, खूब एंड बैंड बाजा लगवा दे, तब हो भगवान दुआरी तक के तो आ जाए डेहरी में, बड़ा खुश होए, मोर बड़ स्वागत होथे कहिके। अब भीतरी झांकी, ददा, कतका बसौना भरे हे गा, नाक नहीं ठहरत हे एकर करम का देख के तो। तहाँ तो भगवान ह तुरंत लहुट जाए संगवारी। तो एकेच बात हे, हमार ऋषि मुनि मन जेन बोले हे तेका, कि यदि हमार जीवात्मा अजर, अमर, अविनाशी हे, तो फिर ये दुनिया के मायावी ताकत से हमका डरे के जरूरत नहीं है। अपन कर्म ला बस कर, काहे तोला कोई मार नहीं सके, निर्भय रहो, बिल्कुल निर्भय हो, एकदम निर्भय। अउ अपन कर्म ऊपर निर्भरता कर। फलनवा का कहत हे तेका मत सोच, वो ताली बजात हे कि नहीं तेला मत सोच, फलनवा तोका सर्टिफिकेट देत हे कि नहीं तेला मत सोच। ये आदमी धार्मिक हे गा, ये आदमी धर्मी हे गा, ये आदमी बेकार हे गा, ओकर सर्टिफिकेट ल का ते अपन जेब में धर रहो। अपन भीतर के संसार का देख कि का तोला भरोसा हे अपन ऊपर। और जेन दिन संगवारी तुमका अपन ऊपर भरोसा हो जाए कि वो भगवान ह मोले धरती में भेजे हे और अपन अंश ला दे के भेजे हे, तो परम शक्तिशाली वो तत्व मोर अंदर हवय। वो भगवान के जेन मोर अंदर मंदिर हे, ते चौबीसों घंटा मैं साफ रखिहौं, अपन सांस से ओला बहारिहौं, अपन प्राण से वहाँ दीपक जलाहौं, और अपन कर्म से साफ सफाई करिहौं। ये बात ला तै चिटिकन समझ ले, त तोके ना जंगल जाए ल पड़े, ना झाड़ी जाए ल पड़े, ना सोना के मंदिर बनवाए ल पड़े, ना वहाँ जाए ल पड़े, वहाँ जाए ल पड़े, ना कोई ले बदे ल पड़े, ना भगवान के लंग चापलूसी करे ल पड़े। अरे, कोनो कुछ करे ल नहीं पड़ेगा। भगवान खुद आके कही, "बेटा, मैं तोर साथ खड़े हूँ, तोर साथ 24 घंटा मैं खड़े हूँ नोनी, मैं तोर साथ, तोर जिंदगी के एक एक सांस में मैं हावं।" देख, त सफा रखबे त भीतरी ला, अपन सोच ला, विचार ला, हृदय ला, करम ला, तब तो आके अंदर विराजमान होएगा, नहीं तो अंदर होके तो आदमी बाहर भाग जाए। तो संगी संगवारी, हम बाहरी ताम झाम म, चकाचौंध म हम फंस जात हन। तो एक पइत आप अपन भीतर म विश्वास करे सीखा, अपन अजर आत्मा ला देख म विश्वास करा, अपन अविनाशी आत्मा पर विश्वास करा, अपन अमरता के चैतन्यता पर विश्वास करके अपन जीवन ला थोड़कन चिटिकन उही दिशा म लेके चल। अपन सांस ला अंदर के तोर मंदिर का झाड़ू बहारी करे, हवा करे, ऐसे देत रहो, ऑक्सीजन देत रहे। तोर प्राण के अग्नि ह जलत रहे, ओमा कोई कालिख आ गे तो गुल ल काटत रहो, है ना? आगे कालिख, करम हो जाथे, गलती भूल हो जाथे, चूक हो जाथे। अरे मानव अन गा, अउ फंस जाथन कभो मोह मा, कभो लोभ मा, कभो अहंकार मा, अरे कभो नियत गए, कभो छोटकन दू पैसा बर मन हो गे, एती हो गे, ओती हो गे, का करबे, ये जी के जंजाल हो जाथे, ये संसार में हो जाथे। आग ना तो गुल का काट ले ना, काट दे ओकर गुल ला, फेर ओकर जले दे दिया ला, भीतर के प्राण के दिया ला, तो संझा संझा, सुबह टाइम, कोनो टाइम होय, संध्या वंदन करे करा। संध्या वंदन करे करा, अइसे कहि दिहिस गा ऋषि मन। त हम एक ठो नानकन दिया म दू बूंद तेल का डाल लेहेन, अउ तुलसी म चौरा म गएन, अउ वइसे अइसे देखा देहेन, अउ पाँव ला पर लेहेन, हो गे हमर संध्या वंदन। संध्या वंदन कहे के आशय ये हे संगी कि जीवन के दो काल, जन्म अउ मरण, चेतन अउ अचेतन, जहाँ ट्रांसफर होथे हमर चेतन शक्ति ह अचेतन म, अउ अचेतन ह चेतन म, अउ अविनाशी म। ये जेन विनाशी शरीर हे, ये जेन तत्व के शरीर हे, ये पदार्थ के शरीर हे, ये पदार्थ के शरीर में जब चेतना के शक्ति जब परिवर्तित होथे, तो वही ला संध्या बोलथन, ज्वाइन। तो सुबह शाम होथे, तो एक प्रतीक बना लेन कि भाई अब बेरा बुड़त हे, मतलब का हे, संझा हे, न रात हे, न दिन हे, तो बीच के बेरा संध्या के काल हो गे गा। उसने सुबह सुबह गा, अब रात्रि बीत गे, अब सुबह होने वाला हे, दिन होने वाला हे, तब ओला प्रातः काल, ओला संध्या बेला हो गे। तो वो समय जब जीवन के हमार संध्या बेला म हम ओकर स्मरण करी, देखी, ताकि अंदर में जतका गुल बन गए हे, जतका काली खा गए हे, ओला पोंछ पाँछ के बढ़िया से फेर अपन दिया म प्राण के तेल ला डारी अउ करम के बाती के सुधार दिही अउ अपन विश्वास के दीपक ला जले दिही संगी, त तुँहर जीवन म देखिहा कइसे सुघर अउ सब चीज अच्छा हो जाए, सब कारोबार अच्छा हो जाए, प्रेम बरसे लागही, धन बरसे, अरे काहीं कुछ कमी नहीं पड़ेगा, सब वक्त में होए लागथे। हव, त समय के साथ चलना सीख, बस समय के साथ अपन जीवन के देख अउ अपन करम के भी देख भाई। तो संगी संगवारी, अपन आत्मा अजर अमर अविनाशी हे, तेकर बारे म थोड़कन रोज के रोज 5 मिनट समय निकाल के अउ ऐसे सांस ले लेके दुनों नाक से भाई सांस ले ले करा, अउ अंदर मन सोच ले करा कि का मैं वही अविनाशी हूँ, वही अजर हूँ, अमर हूँ, कि मैं डरपोकना हूँ, कि मैं निर्भय हूँ, मोर करम कैसे हे दिन भर के, अउ मैं लोभ में कतका फंस गए, मोह में कतका फंस गए, कि नहीं, नहीं, मैं आज बड़ा सुघर भाव से काम करे हूँ, अब मैं सब करम ला भगवान ला समर्पित करत हूँ। ये मोर जीवात्मा अमर हे, तो अमर हे तो का बात के डर हे गा? कुछ बात के डर नहीं। थोड़कन ऐसे भीतरी मना अपने आप गोठिया ले कर 5-10 मिनट, बस अतका करके देखिहा तो एक महीना के बाद फिर हम मन मिलबो ये बात को दोबारा लेके कि एकर बाद हम का करी कि हमार अंदर में, हमार सांस में चौबीसों घंटा हम निर्भय हो जाए, हमार भय खत्म हो जाए, हमका विश्वास हो जाए पूरा के पूरा पक्का कि मोर भीतर में जेन आत्मा हे वो अजर हे, अमर हे, अविनाशी हे। तो अपन संगवारी होवा, अब मोला छुट्टी देवा, अब राम राम।